करिए दादा नतिया कने कहाँ से आइल ऐसन लॉकडाउन मुआ ना मुआ देलो से तो पेट पे आँख फत वही में हमनी के कुछ मिलत नहीं के बाल बच्चा ढनकत ऐसन खैला बिना। हे भगवान कुछ उपायो नहीं खे लागत नु एगो तो उपाय लागता देखो तनी कि मार कोनो कोनो नु अपन पहले के कमीनी धोई धोई खूब पेनहत औसन उड़त औसन खात औसन पियत औसन बुलाओ तुम दुआ तुम रहती ए फुलझरिया उहो बुझे तक दिन भर सुतल रहल कर का दीदी ए बू का छिलैलो नि तन दो तीन को कपड़ा लगे धोवत रही का कर नहीं का खइल सा ना दीदी तन से चाउर त खिचड़ी बनैले बानी का कर एगो बात कही का बोल केहू से कहबू ना ना चुप रही हम तो कितना बात बतैले बानी हम कहले बानी केहू से केहू सुनत नहीं के ए दीदी देवाल का भी कान होला तनी सोच समझ के देखो सेंटराइजर ले लीजा ठीक ना कल लिया सेंटराइजर सेंटराइजर हां मास्क ले लीजा मां का कोई लगा ले बलिए पनि लगावे के नहीं कियो हां सेंटराइजर के थी कोची कहला वो देखौटी के डिब्बा में जहर ले लेवल दे ठीक ना हां मास्क में मार मार के आ कहले नु कि वे पुलिस माना करता सब बोलता सब बिना मास्क के गांव में नहीं के घूमे के कोरोना के आइल ई तो सही बात बाटे हां ओही बहाने देखली बड़ पार्टी के हां दिहल दे त गिर के बेहोश हो सन जाने 10-20 त आई नु सब के लइके खाला बिना डरकिए सन मरिए सन ए दीदी आई डर वाला बात नहीं खे रिक्स वाला बात नहीं खे हे काची को डर मने बेहोश हो गल छीन छोड़ के अपन सर के घर में ढूकी जा तो फिर केहू जानी ना घर दुआर कमी का मार्क्स पीछे चल जाई तो बे घर दो के 1 घंटा के कमाए बाटे ये कहूं के लुटल जे तो 2 दिन खर्च चली न 5 दिन चली आप एक बार और ई बतिया कले रहनी लुटी या तो एक दो दिन का ढेर चीज मिले हमर तो मन बिया करबे एकदम जान जे कि पूछू नहीं तू तो खिचड़ी में बिना हल्दी कम खिचड़ी बननी हल्दी ना दीदी हम तो बिना दाल का पानी पत्थर खिचड़ी बनैनी है का करी अखन चली जब चले के बजे तो चलती चल देखो आ ये भगवान सब दवाई ले बनी जन भंगुआ ये दुनिया देखो में देखाव तनी तहरा बुझा त नहीं के ई दीदी अब क्यों नहीं क्लास में पढ़त नहीं क्यों नहीं उठी देखो सर सर काम कइल जाई फटाक दे बेहोश भेल तोड़ दे हाथ ला के चारों ले निकाल ले उड़िल बनी हां धर आ लेकिन आप ई हाथ ढेर बटाई हमार ना उतना चोरी करे के दिमाग हां आवेला तो तू सर दे दी है थी है पहने खाते है ना हम तो मार्क्स दी है हम सर दे चुरा ली ठीक ना तू हां हम चुरा ली तू मार्क्स दिया पहने चुरा हम तो हम से छिड़क देते हैं यही जरूर के जरूर के पूरे में छिड़क लेते हैं ना आ करी बाद जे सहज रही के के सामने ना छिड़कल जाला देखते रही चली अब हो गइल ढेर कदवली तो मर जाइए दिन चल निशा ऐसन करल जी ना सांप मर जे लाठी मत टूटे चली हां हमनी का बाल बच्चा खइला बिना काई मुइया से तब का चल अब के चिन्हाई के ना हां बाल लेवल जी हां बाल ले बाल ले तनी अब कमाई के ते को आइडिया मिलल है ना त लॉकडाउन में बुझात रहे कि लौका पहले में ना दे सूख जाई हमनी के कदम जे तरी लौका थाई जाला सन ओई तरी खइला बिना ओई थैला ओई थाल जात रही जा यही तरी हो जे चला बात हम नहीं के जे बाल ले ये मत तू तो बाकी केहू नहीं के दोपहर भइल के देखत हमनी के हम तो इन्हीं से जाके उन्हें खोल दी चलो नहीं तो हमारे पास चल के बना तो ब्लैक पड़ी क्या करना एगो रुपया के नाम देवा हे भगवान नहीं तो यार सच्ची झाड़ जी हमने कुछ सब पता है लोई का चल तो एक सीटी मार दे के सुन के गिर जाएगा ए बबुआ हाई रोड चल सीधे छत कमर चला तर का ई रेखा जनत के गांव में कोरोना आइल त मास्क लगा के चली अभी अरे वो बात ना जी ए लॉकडाउन में अका जी पैया लौकते का कुछ नहीं माल पानी नहीं खाने हे रोड में चल जाई गांव में जाई चल जी नागपुर नागपुर ले चल दी हाँ चल जाई सही हाँ चल जी ठीक है बारा ना ना कुकुर है सियार बार से देखिए तनी गलिया में ठीक है मजाक करता ना सियार का कर बगलिया टोन कुछ देखै में जोल हानि लइका वाला त ओकरी लगे का बाटे ये छुछा पढ़े लिखे वाला लइका कोनो घरे में चलिन जा कि निमन दोपहर भइल से घर में कहां
हो जब मोड़ बा चौरास्ता पर अरे बड़ा वो जनू आवे लसन बैठे एक घड़ी खातिर एते फोन चलावत न सो हाँ। वो 4 गो मिल जाई त हमनी के 1 महीना ले खोराकी चली चल जब बैठ के चल चल लगा दे तो हेलो का हो तब का होता ठीक बानू सब चलो ठीक है तो काम बा हाँ अभी सब ठीक है बा का होई लॉकडाउन में बैठले बानी हई 3 गो मोबाइल ले ले बानी हई 2 गो दे के गोल बड़ा सकमही के मोबाइल चार्ज में खसे के आ लाइन घरे डिम बा का करी हम समझे में नहीं खावत कुछ छोड़ दे ई तरह देख के मई को काम बैटरी भाषा के धो देते कह दे कि लाइने ना रहला का करी चार्ज ना भइली या मोबाइल तब और सब बताओ ठीक बानू हाँ तो पहले से आराम बानू ए नत कहीं ना देवी देवना पड़े बबुआ एने बतानी लाइन पूरा का हो जी कोरोना चलल बाटे मास्क नहीं खोला तारा ई नहीं के बुझात कोरोना है क्या बता हमनी के है तारा ई कोरोना नहीं किया हो ना ना चल नहीं ऐसा आदमी के कोरोना है इंडियन कमेटी से हमनी के मिलल बाटे प्रचार करता नहीं जा अच्छा प्रचार मास्क लगा के चल गांव लगा के चले के बा मार्क्स क्वेश्चन हो का काला अरे हेंगने मुहा की लंगा ढक के चले के जवान की हाँ। भैंसिया पहले ना जबा लगावत रही अच्छा। सा उहे जब लगावे के भैंस वाला हम जाप लगाई हां भैंस वाला ना लगावे तो मास्क कहत तो भैंस वाला कहत तो भैंस वाला देखो भैंस वाला जाप कैसन होला अरे बड़ी लगावा हे जे बैठी आओ बैठे हमनी के बता दी जा बताओ ई बड़े से तनी प्रचार- बड़े से बताई हलो ई प्रचार हमनी के करता नहीं जा कोनी कंपनी से दीदी इंडियन कमेटी से हां ई कोई गो माने अथु खातिर नहीं बचत बाटे कैसे लगावल जाला हो मुंह में लगा देबे ता शरीर पूरा सुरक्षित रही कैसे लगावल जाला लगाओ दुनिया लगा होती है ये तेरे हां अरे ई मोबाइल दे हाथ में हम लगाई हम देखत नहीं हां निकलबो करेला नहीं निकल जे उ तो घरे जाके नहा धो के लगावल जाला को के लगाई हां हां रुक हां यही तरह कैसन बा हो लागे ई नहीं खे लागत ना त ई दूसरा लगा दीदी दोसर दोसर दूसरा दे देवल जाए अरे हमनी के ऐसा सब ब्रांडेड चीज अरे देले ये हटे हटे लगाओ हेतल अच्छा अब दो ला चल अब तो लाग जाए के चाहे है का नाम लगी हां जना तो बाड़ जैसे गाड़ी पे बैठनी कहीं हितई कोई कहीं बाजार हटिया कोई तई के पहन के कोई तो माने आदमी ओमे की तनी दाना न डालियो कबो कबो खात रही है दाना मजाक ना कइल जाला जी हां ठीक बा ना हां ये दीदी काम हो गई सब यूट्यूब पे मोबाइल चारों ओर ताकत रहो ना मन करता कि हथे काट दी करी अरे वो कुछ होई चल काम कौन वाले से राह बाटे बाटे कौन देख हम घड़ी लगा के जाए कोई नहीं निउनी घरी मोती है हमार है हमार अरे कहाँ हो सावना के घर कहल के हो गाँव में तो दौलत का बाहर देनी बताओ ये दादा ये बुढ़ापा में हमार डांट टूट देली से एकरा माई के अरे ये कौना के हवे रे एजा कहाँ सुत का भइल रे एजा सुतल बाड़े है धामा में का ई बाबा हां जात रह दुगो में राजवा गेलिए सनु उहे हई लगलिए सन सूत गनी हा होइलो गइली है सब सूत गनी है ओ हमर मोबाइला बा तोर मोबाइल हां तीन गो मोबाइल वाला लेके भाग गेली तीन गो मोबाइल लेके जा का कर दुगो दोसरा के रहल एगो हमार रहल भोर से उहे रहली है सब का रे हां पर जात रहली है सब धाका मरली है सब हां उहे रहलिए सन
केने गोली हसन उ तो गइली से होने टाणी हो चले के अब का जेबो उ मार लुगा उठाई के हाय हाय भागो तारी से ए सार तू नहीं है कैसे तू एथी कर देला तो हम का करी हो जब बैठ रही तो बतियावत रही तू अइले बोलैली हेलो कहती लोग मास्क लगा के जाए सर है देखो तार मरले से धाका की फट फट खून बिगत रहल है जिभिया के तकरा के सही कहनी है हनु चल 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 चार तू नहीं चल के केस करो ना तो जा चल। अब ले ले हई का होई अब अरे रिपोर्ट लिखाई ठीक बा चल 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 ओई देखो हो हम जन है कि कोनो के घर के एथी है सब ना ना मधमाछी लखे नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके बोल रहा तनी नमस्कार प्रणाम सब श्रोता समाज के गोड़ चुके गोड़ लागत हम सिंह नंदू खरवा रहे तेरे प्यार दुलार बनले रह जा अच्छा से अच्छा वीडियो देखे खातिर लाइक कर जा शेयर कर जा कमेंट कर जा और चैनल के नहीं सब्सक्राइब कर ले तो प्लीज भी सब्सक्राइब कर लीजा। ऐसा घटना बहुत सारा होता है ये सबसे बढ़ते के बाटे देखम जा अकेलापन रह के मान ली कि कोनो ऐसा सामान खरीदारी करे से पहले देखो तनी महामारी में इतना मने दिक्कत भइल बा इतना दिक्कत भइल बा कि हद से ज्यादा धांधली चलता तो हमने के वीडियो के माध्यम से दर्शैले बनी जा और वो सबके कहू भाई सुधर जाए तो हमारे वीडियो बनावल सफल हो जी ऐसे वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करम जा लाइक करम जा कमेंट करम जा और चैनल के नहीं सब्सक्राइब कर प्लीज भी सब्सक्राइब कर जा। नमस्कार प्रणाम गोड़ छुके बोल रहा था हम राजनंदन यही वीडियो से लेते हैं जब विदाई अगला वीडियो में फिर मिल जाए। जय हिंद जय भारत जय भोजपुरी।